मेरा जो तुम मिलता। तो टुनटुन मया के धुन। फिल्म में मैं भी हूँ, रजनीश झांझी मोर नाम है। पूरा एक परिवार जैसे, मोला अपन घर के छोटे सदस्य जैसे रखिस हे। छत्तीसगढ़ी फिल्म ला देके एक्शन बहुत बढ़िया करे गए हे। जेला आप मन अपन मया दुलार देहू, खूब ढेर सारा मया दो और जरूर देखे ल आहू 17 फरवरी 2023। भाई, मैं राजिम राज नहीं जाता, मैं चंडीगढ़ जाता हूँ। आए के, जाए के, खाए के, 50,000 लगथे ना भाई। जय जोहार संगवारी हो, मैं आपके अपने रजनीश झांझी। मैं आज ये बताए बर आए हों कि हमर एक बहुत ही खूबसूरत फिल्म, नेक्स्ट लेवल की फिल्म सुन सुन मया के धुन 17 फरवरी को आपके सामने आने वाला है। और ये फिल्म एक बहुत ही खूबसूरत फिल्म है। अब जैसे एकर नाम है फिल्म के सुन सुन मया के धुन, तो जो धुन है इस फिल्म के, जो गीत है, जो गाने हैं, ओकर जो संगीत बने हैं, बहुत ही खूबसूरत है और बिल्कुल डिफरेंट लेवल के है। अभी तक हमन जैसे संगीत सुनत आन है, ओकर से थोड़ा सा डिफरेंट आप ला टेस्ट मिलही। एमा ज्ञानेश हरदेल हमर फिल्म के निर्माता है और इस फिल्म के नायक भी है, साथ में देवेंद्र भी है, हीरोइन में आभा देवदास और मोनिका शर्मा जी है। फिल्म बहुत खूबसूरत बने है। फिल्म में मैं भी हूँ, रजनीश झांझी मोर नाम है और मोर साथ में है सरला सेन जी, नकुल महलवार है इस फिल्म में और ओकर साथ में है अंजलि सिंह जी और भी बहुत अच्छे अच्छे, डॉक्टर चंदन सिंह और भी बहुत अच्छे अच्छे, बोचकू निषाद, यानी एक स्टार कास्ट तो है छत्तीसगढ़ के, साथ में नवा कलाकार मन के साथ में मिश्रण होए है। फिल्म के संगीत दे है सुनील सोनी जी ने। फिल्म बहुत खूबसूरत बने है और आप मन ये फिल्म जरूर देखो। काबर के लोकेशन भी काबर बहुत अच्छे अच्छे है फिल्म में। कवर्धा में होए है, डोंगरगढ़ में शूट होए है, राजनांदगांव में होए है और भी बहुत अलग अलग खूबसूरत छत्तीसगढ़ के वादियों में ये फिल्म के निर्माण होए है। और मोला लगथे कि लॉकडाउन के बाद जो हमर सिनेमा में, छॉलीवुड में हमर जो एक थोड़ा सा लॉकडाउन की वजह से जो एक क्रैश होए रहिसे, वो अब धीरे धीरे रिकवर होवत हे। अच्छा अच्छा फिल्म आवत हे। अभी भी हाल में एक फिल्म आए रहिसे, ले चल अपन दुआरी, बहुत खूबसूरत फिल्म रहिसे, बहुत अच्छा ट्रीटमेंट रहिसे। ओकर निर्माता निर्देशक मन ला भी मैं बहुत ये माध्यम से बधाई देना चाहत हूँ। पर अभी मैं आए हूँ हमर फिल्म सुन सुन मया के धुन के बारे में बताए बर। ये फिल्म 17 फरवरी के आने वाला है। आप मन जरूर देखू, अपन आशीर्वाद दुहू, काबर कि ये हमर बीच के फिल्म है। और सबसे बड़े बात है कि हमर बीच में जब भी कोई नवा निर्माता आथे, जैसे ज्ञानेश हरदेल जी हमर नवा निर्माता है और फिल्म के डायरेक्टर है सतीश देवांगन जी, तो नवागंतुक जो होथे, ओकर मन के स्वागत तो और अच्छे से होना चाहिए, काबर कि ओकर अच्छा स्वागत होही, ओकर फिल्म ला अच्छे से रिस्पॉन्स मिलही, त वो आगे और काम करही। हालांकि ओकर प्लानिंग चालू हो गए, दो फिल्म और बनाने वाले हैं हमर ज्ञानेश हरदेल जी, और जो है बहुत जल्दी ओकर मुहूर्त भी होही। अभी वो सुन सुन मया के धुन ला लेके बहुत ओकर हार्ट बीट टक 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 चलत हे। त मैं बस यही निवेदन करना चाहत हूँ कि आप मन ये फिल्म ला अपन आशीर्वाद दो, मया दुलार दो और ये फिल्म ला सक्सेस करो। सुन सुन मया के धुन, मैं फिर से एक बार कहना चाहता हूँ कि सुनील सोनी, हमर यहाँ के लेजेंड म्यूजिक डायरेक्टर सुनील सोनी ये फिल्म में संगीत दे हे। सतीश देवांगन जी, जैसे सतीश देवांगन बहुत अच्छे एडिटर भी हैं और जउन एडिटर होथे, जब वो डायरेक्शन के काम करथे तो ओकर काम कुछ अलग ही निकल के आथे। जैसे हमर छत्तीसगढ़ में एक बहुत चर्चित नाम है मनीष मानिकपुरी जी, जउन बहुत अच्छे एडिटर रहिसे, अभी डायरेक्टर भी बन गए हैं। बहुत अच्छा अच्छा फिल्म आगे भी आने वाला है। तो अब ये जो धार बने हैं सिनेमा के, छॉलीवुड के, तो आप मन ज्यादा से ज्यादा संख्या में अपन परिवार के साथ आओ, काबर कि एक पारिवारिक फिल्म है। कइसे पढ़ाबो बता? वइसे भी दाऊ जी, भांठा भुइयां जमीन में एको दाना थोना नहीं है। मोर ये फिल्म में कैरेक्टर जो है बहुत ही, कभी वो विलन लगथे, कभी एकदम चरित्र अभिनेता लगथे। दो तीन शेड है अलग अलग। और सबसे खास बात ये है कि ये फिल्म जब शूट होए रहिसे तो शूट देखे के बाद हमर निर्माता ला लगिस कि नहीं, ओला संतोष नहीं होए रहिसे, तो बहुत खर्चा करे ये फिल्म में और ऑलमोस्ट फिल्म रीशूट होए है और रीशूट होए के बाद फिल्म काफी खूबसूरत बने है। मैं ओमे जो है हीरोइन के फादर के रोल करे हूँ और वो जमींदार है, दाऊ है, जैसे हमर छत्तीसगढ़ में दाऊ जी होथे, तो मैं भी एक दाऊ जी हूँ, दाऊ रजनीश झांझी। आप मन ये फिल्म जरूर देखो, बहुत अच्छा मोर पात्र भी है। आप मन ला आनंद आही। सलमान अपन घोड़ा में बैठे, खुरदुक, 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 खुरदुक। सलमान खान। ये कौन है यार? सलमान खान। अरे, हट। बिल्कुल। मोला ज्ञानेश जी बताए रहिसे, क्योंकि वो फिल्म ला लिखे भी है, वो मोला बताए रहिसे कि आपके कैरेक्टर जो है ऐसे है कि आप सलमान खान के बहुत बड़े फैन हव, और जब भी सलमान खान के विषय में कोई बात होथे तो वो मोर जो है वीक पॉइंट होथे, तो मैं भारी खुश हो जाता हूँ। और कई झन मोला सलमान खान के नाम से ब्लैकमेल भी कर देथे और अपन काम साध लेथे, अपन पूरा काम साध के मोर बैंड बजा देथे, काबर कि मैं तो सलमान खान के पीछे दीवाना बन के ऐसे लट्टू हो जाथंव कि ओकर मन के सब हाँ में हाँ मिलाथंव और सब काम ओकर मन के हो जाथे और मैं सलमान खान के एक पिक्चर ला देख के खुश हो जाथंव, मिल तो सकंव नहीं। ये है, बहुत अच्छा कैरेक्टर है, मजेदार। सिगरेट के डब्बा में का बीड़ी रखने वाला समझे हस का? तो साधुवाद भी है, प्रणाम भी है सतीश भैया ला। और मैं सतीश भैया के भी आशीर्वाद जरूर चाहूँ कि वो भी ये फिल्म, हालांकि वो हर फिल्म देखथे, पर मोला बोलना भी है, तो मैं चाहता हूँ कि सतीश भैया भी आके हमर फिल्म सुन सुन मया के धुन जरूर देखे। जैसे भी हमन प्रयास करे हन, बहुत सुविधा नहीं हमर करा, बजट भी ठीक ठाक रहिथे और नया पुराना कलाकार मन के मिश्रण है, तो ये फिल्म के गाना वाना सब थोड़ा सा बहुत अलग है, मजा आही ये फिल्म देख के। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ साथियों। मैं गरीबदास बंजारे, छत्तीसगढ़ी फिल्म कलाकार। मैं आप मन ला आज सुन सुन मया के धुन के बारे में जानकारी देना चाहत हूँ। ये फिल्म ह 2023 के सुपर डुपर हिट साबित होही। हमन ह एमे बहुत मेहनत करे हन। ये फिल्म ह हमर लिए टर्निंग पॉइंट साबित होही, ऐसे हमला लगथे। ये फिल्म में मैं कॉलेज के प्रिंसिपल की भूमिका निभाया हूँ और बहुत ही, कहना चाहिए, यूनिक परफॉर्मेंस हवय हमर मन के। हमन 100% कोशिश करे हन परफॉर्मेंस दे के और हमन सभी झन जितने भी कलाकार टीम है, सब्बो झन फुल एंजॉय करके ये फिल्म ला करे हन। प्रेमिका, प्राणनाथ। हाँ जी, अचानक का होइस, सर चाहत रहिसे कि कुछ हटके हो ये फिल्म में, बहुत और मजा आ जाए। सर ह मैडम ला लाइक करथे और सपना में ही वो ह कुछ, मतलब, करना चाहत, मतलब, इस प्रकार के ना बहुत ही अच्छा सोच रहिसे। और ये जो है फिल्म जो है वो मोला देवेंद्र सर और ज्ञानेश सर के माध्यम से मिलिस कि ओमन मोर किरदार ला देख चुके रहिसे। कभी भी मैं फिल्म में काम करता तो मोर कोशिश ये रहिथे कि 100% परफॉर्मेंस देना। पर जो हमन ह ये भी जो ट्रीटमेंट करे हन सर जी, 2023 के, ये ह ब्लॉकबस्टर होही। ये ह पारिवारिक फिल्म है सर जी, मनोरंजन से भरपूर है और कॉमेडी से भरपूर है सर जी। गीत संगीत एमे जो है वो मोला आप सुन के बताहू कि ये है ना, टॉलीवुड के लगही आप ला या फिर मतलब हॉलीवुड के लग, मतलब बॉलीवुड के फिल्म लगही, इस टाइप के एमे ट्रीटमेंट करे गए है। फिल्म बहुत ही अच्छा है, कॉमेडी भी भरपूर है, फाइट सीन जो है ओकर साथ में संगीत है। आप देखो ना, एक बार देखो तो आप बोलो कि नहीं यार, मैं एक बार और देखूं। फुल ट्रीटमेंट करे गए है सर। और ये ऊपर वाले से आशा करथन हमन ह, उम्मीद करथन दर्शक हमर मन के आशीर्वाद देही और ये फिल्म ला ब्लॉकबस्टर बनाही और 2023 के ये ऐतिहासिक फिल्म साबित होही, ऐसे हमन ह सोचत हन। सभी कलाकार टीम ला एमे बहुत बहुत बधाई है, जो कि कड़ा मेहनत करे है सर जी एमे। और 3 साल के मेहनत हरे, कोरोना काल के दौरान ये फिल्म आने वाला रहिस हे, पर नहीं आ पाइस, ओमे बहुत ट्रीटमेंट होइस। और फाइट सीन आप मन देखो, संजू यादव भैया के फाइट सीन है, आप देखो तो बोलो कि वाह, वाकई फिल्म के जो फाइट है सर जी, आप मन एक बार देखो तो बोलो कि वाकई यार बहुत ही लाजवाब सीन है। और गीत संगीत भी वैसने है सर जी, बहुत ही यूनिक है सर जी। और कलाकार के क्षेत्र में भी ज्ञानेश सर जो है, देवेंद्र सर है, वो ह बहुत अच्छा कलाकारी निभाए है सर जी, 100% दे के कोशिश करे है। अब बाकी हमन ह ना सर जी, यही चाहथन कि सब भाइयों और बहनों से ये अनुरोध करथन हमन ह कि नजदीक के सिनेमा घर में सुन सुन मया के धुन 17 फरवरी के रिलीज होवत हे, तो जाके जरूर जरूर देखें और अपन साथी परिवार ला दिखाएं। ये फैमिली ड्रामा है, एक्शन से भरपूर है, गीत संगीत से भरपूर है सर जी, और कॉमेडी भी भरपूर है सर जी। मतलब आप पैसा वसूल बोलहू, ये 100% गारंटी है। अरे भोली सुरती। अरे पढ़ाबो ना हमन अपन श्याम ला। कैसे पढ़ाबो बता? वैसे भी जय जोहार संगवारी हो, मैं नकुल सिंह महलवार। आप मन ला बतात हुए मतलब बहुत खुशी होथे। एक बहुत अच्छा फिल्म हमर बीच में आथे, म्यूजिकल फिल्म है, नाम है ओकर सुन सुन मया के धुन। जैसे आप नाम से ही समझ में आत होही कि सुन सुन मया के धुन एकदम म्यूजिकल है। एकर गाना बहुत हिट है। कुछ गाना तो ऐसे है कि हिंदी पैटर्न के, जो आज जो यंग बेज मन जो पसंद करथे ना, ऐसे टाइप से गाना है। तो सुन सुन मया के धुन के में पांच गाना है, पांचों गाना बहुत सुपरहिट है। ये फिल्म में मोर साथ काम करे है अंजलि जी, बहुत अच्छे एक्ट्रेस है, छत्तीसगढ़ के माने हुए एक्ट्रेस है। रजनीश झांझी जी, लीजेंड एक्टर हमारे छत्तीसगढ़ के, वो ऐसे कलाकार काम करे हैं। ज्ञानेश हरदेल जी है, जो अभी डेब्यू करे थे, लेकिन वो राइटर है। और बहुत अच्छा तो एक हमारे एक डायरेक्टर जी है सतीश देवांगन जी, निसंदेह बहुत कमाल के काम करे हैं। और बहुत अच्छा आप ला फोटोग्राफी देखे मिली पवन रेड्डी जी के, बहुत सिद्धहस्त कलाकार है वो ह, पवन रेड्डी जी है। ऐसे और कुछ बहुत सारा नवा नवा कलाकार मन भी है, गरीबदास जी है, मोनिका है, आभा देवदास जी है, बहुत सुंदर हीरोइन है, बहुत सुंदर दिखते वो लड़की है। ऐसे टाइप से बहुत अच्छा अच्छा कलाकार मन काम के है। फिल्म में बहुत अच्छा ट्रीटमेंट है, फाइट है, एक्शन बहुत बढ़िया करे गए है। कुल मिला के फिल्म जो यंग जनरेशन ला जो चाहिए, एक अच्छा मूड की फिल्म, एक अच्छा सेंस की फिल्म, तो ऐसे फिल्म में ये फिल्म आप ला जरूर देखे बर मिलही। तो मैं आप मन से आग्रह करता हूँ कि आप मन थिएटर में जाओ, 17 फरवरी को फिल्म रिलीज होथे, आप अपने नजदीकी थिएटर में जाओ और ये फिल्म ला आशीर्वाद दो। अच्छा, साहू ब्रदर्स जो है एंटरटेनमेंट एकर मन के चैनल है, वहू ला आप सम्मान दो, लाइक करू, हमरो वीडियो ला एकरो ला सब्सक्राइब करू और बेल आइकन ला जरूर दबाहू। हाँ, साहू जी के चैनल ला जरूर लाइक करू, सब्सक्राइब करू सर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, मैं रजनीश झांझी, आपके अपने संगवारी, अभिनेता, निर्देशक, निर्माता। मैं आपसे ये कहना चाहता हूँ कि एक बहुत ही अच्छा न्यूज़ चैनल चालू है, साहू ब्रदर्स चैनल। आप सभी दर्शक मन वो चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, बेल आइकन ला दबाओ और प्रोत्साहन दो। एक बहुत अच्छा न्यूज़ चैनल चालू करे, सब हमर संगवारी, हमर बीच के है, हमर भाई मन है। तो आपके लाइक, सब्सक्राइब और बेल आइकन में आप मन के अंगूठा लगाना बहुत जरूरी है। जय जोहार।